लंगोटिया यार रहले मोहन भाई। हम ऊ एक आध जना और संगतिया हमनी के संग ही रही जा, कहीं जाई जा कहीं आई जा। उनके जब गावना हो गई तो उनका में इतना बदलाव आ गई कि हमनी के संगत साफा छोड़िए दिले। एक बेर अचानक भेटा गई, उनका से हम पूछनी, उ जौन जवाब दिले ओकरा के हम कविता लिखनी। कविता सुनी सीधे सीधे कि गवना मोहन के सुनो जब से भइल यार, दिनों रात घर में रहे जतले तेल कपार। आ जतले तेल कपार भूल बहरो चलिया में, बस मेहरी के रूप बखा नया सुख पावे। तुरंत बहाना करें घटलबा घर में लावना, घूसल घर में रहे भइल बा जब से गवना। मोहन से कहनी कबो गइलो बदल यार, ऊ कहले नइखे तनिक एही में दोष हमार। एही में दोष हमार मेहरिए ऐसन बिया, ओके देखे बिना लगे ना पल भर जिया। आ हम तो बानी यहाँ गइल मनवा घर जोहन, आ बतलाव अब तू ही करें का तोहरो मोहन। कहले मोहन मस्त बा, कहले मोहन मस्त बा, हमारा धन के चाल। लाल टमाटर गाल हो रेशम जैसन बाल, रेशम जैसन बाल कान में निखरे बाली। काढ़ी करे जाले ओकरा ओठे के लाली। आ वर्णत रूप याद आ गइल तब ना सहले, आ जाता निरखे उनके चलले या कहले। जाके घर मोहन कहे सुनिलो हमरो जान, आ तूहू अपना देह पर हरदम राख ध्यान। हरदम राख ध्यान, काम एको जन कर, माई करिहे सजी रोग में तू जन मर। केहू कुछ कही मत डरिह, कहियो आके आ बन बकार होइयो के जब घुड़कब जाके। आखिरी में हमरा ही कहे के पड़ल कि मोहन भाई उ एके गो नहीं खन, वैसन का बहुत मोहन भाई लोग हम देखनी। तो हम कहनी कि मोहन भाई का तरह मोहन आज हजार, आ जिन मेहरी के आवते ले ले चढ़ा कपार। आ ले ले चढ़ा कपार, बाद में ऊ पछता लें जब मेहरी के लात रोज नाश्ता में खा लें। ना हमरो मतलब नारी के रख दबाई, बाकी अधिको मत सहकाव मोहन भाई। धन्यवाद।